अच्युताय भौमाय स्वाहा।
एक कोण करतो होतो आणि पांढरे मध्ये जे मोठी होती पी हां ओम नामो विरयामि भुवनाजना एक वसुर धारं करो निंगसोना यही वसो वांगि भूमितालं ये बीति चतुर्भुजमुद्रयमाणा आप बाकी ऊपर को देख कर ऊपर ଚାରିପଟେ ବାନ୍ଧି ଦେଇଛନ୍ତି ଯାଇ ହବନି ନାଇଁ ନାଇଁ ଯିବେ ସେ ପଟୁ अधीनः पुर्यतं रयिमुदमनुज्ञेयोऽवसानः